Action. तू कौन बॉडी सीमेंट फेंटे गई तो डायलॉग कहू तू कौन गांछम चबंदी कोन हेचु हां देखे आज डायलॉग होची मने र दुर्योधन मने र मु संकोनी इक्कने बेंगो सिक्कने बेंगो लाइट कैमरा एक्शन मने रख दुर्योधन मने रख मु सकोनी एपटे बेंग सेपटे बेंग मझिरे मु दुर्योधन मझिरे तू दुर्योधन अरे रामायण रदा एके आनी सुंदर डाकी जे टाइम तो कोन कहला सर सेटा रामायण न महाभारत. Action. तू कौन बॉडी सीमेंट फेंटे गई तो डायलॉग कहू तू कौन गांछम चबंदी कोन हेचु हां देखे आज डायलॉग होची मने र दुर्योधन मने र मु संकोनी इक्कने बेंगो सिक्कने बेंगो लाइट कैमरा एक्शन मने रख दुर्योधन मने रख मु सकोनी एपटे बेंग सेपटे बेंग मझिरे मु दुर्योधन मझिरे तू दुर्योधन अरे रामायण रदा एके आनी सुंदर डाकी जे टाइम तो कोन कहला सर सेटा रामायण न महाभारत.